मैं सबसे पहले गाम पुराणे कड़े गए एक गीत था जो बहुत ही मशहूर हुआ। नरेंद्र गुलिया जी, जिन्होंने एक बहुत ही सुंदर वीडियो बनाई, आपने सुना होगा, डीजे पे जाट्टां का छोरा के नाम से जो गाना आपने मिक्का की आवाज में सुना, वो नरेंद्र गुलिया जी का ही लिखा हुआ था। बहुत बढ़िया राइटर, बहुत कमाल के अभिनय करने वाले, बहुत ही बढ़िया निर्देशन और बहुत ही अच्छी सोच के स्वामी नरेंद्र गुलिया जी के लिए जोरदार तालियां। ना पहले आळी हवा रही, ना पहले। बहुत बहुत धन्यवाद नरेंद्र गुलिया जी, आपको बधाई, सभी कलाकारों को बहुत बहुत बधाई। इसके बाद मैं आमंत्रित कर रहा हूं कमल सिंह पुट्ठी जी, 10,000 गीतों के साथ जिन्होंने हरियाणवी संस्कृति को बहुत आयाम दिया है। कमल सिंह पुट्ठी जी के लिए जोरदार तालियां बजाइए। अन्यत्र गीत इन्होंने अपनी पूरी जिंदगी सर्वस्व कर दी सिर्फ लेखन कार्य के लिए। बहुत ही ऊंची सोच के स्वामी। भाइयों, पहले जैसा हमारा हरियाणा ना रहा, और इसके अलावा जितने भी इनके गीत लिखे हुए, मैं ये बता रहा हूं कि 10,000 से ज्यादा गीत लिखने का मुझे ऐसा लगता है कि पूरे देश में एकमात्र ऐसा शख्स है। कमल सिंह पुट्ठी जी के लिए जोरदार तालियां। लड़गे बालाजी से नैन, हम तो हो गए पक्के फैन के फोटो बटवे में। लड़गे बालाजी से नैन, हम तो हो गए पक्के फैन के फोटो बटवे में। लड़गे बालाजी से। हमारे बीच में इसके बाद जिन्हें मैं बुला रहा हूं वो है सतीश हरियाणवी जी, जिन्होंने ना केवल अभिनय से आपको गुदगुदाया बल्कि अपने टाइम में बेस्ट एक्टर रहकर पूरे हरियाणा में अपना नाम किया। बहुत ही सुंदर कलाकार, लेखन, गायन और अभिनय के बहुत ही माहिर सतीश हरियाणवी के लिए जोरदार तालियां बजाएं आप। तेरी टोकणी का छलके पाणी, हाय रे मर जाणी, छलक गयो छाती पे आ गया। लेखन कार्य में जिन्होंने हरियाणा को एक दूसरी तरह का हरियाणा करके प्रस्तुत किया, अपने फोक के कारण इनका बहुत नाम हुआ। हरियाणा में डीजे पे अगर हरियाणवी गीत बजे तो इनके कारण बजे। भाई राममेहर मेला को मैं अनुरोध कर रहा हूं कि वो अपना एक पुरस्कार ग्रहण करें। ओ मेरे सिर पर बंटा टोकणी, ओ मेरे सिर पर बंटा टोकणी, ओ मेरे हाथ में नेजू ढोल, मैं पतली सी कामणी, ओ मेरे हाथ में नेजू ढोल, मैं पतली सी कामणी। बहुत बहुत धन्यवाद भाई राममेहर मेला जी। और इसके बाद मैं जिन्हें बुला रहा हूं सर्वश्रेष्ठ योगदान के लिए, वो हैं आपके समक्ष जो अभी अभी बहुत ही नायाब मर्दानगी से कार्यक्रम प्रस्तुत करके गए, भाई पवन गिल जी, घुंघरू टूटण का खतरा। बहुत जबरदस्त कलाकार, जोरदार तालियों से स्वागत करें पवन गिल का। तन्नै जित जाणा सै जा, मैं मुड़ के बुलाया ना करता। तन्नै जित जाणा सै जा, मैं मुड़ के बुलाया ना करता। तू न्यू मत सोचे छोरी रे, तू न्यू मत सोचे छोरी रे, मन्नै तेरे बिना के ना सरता। तन्नै जित जाणा सै जा, मैं मुड़ के बुलाया ना करता। तन्नै जित जाणा सै जा, मैं मुड़ के बुलाया ना करता। और इसके बाद मैं बुला रहा हूं वो कलाकार जिसने अपने नृत्य से ना केवल आपको बहुत ही हंसाया बल्कि बहुत ही सुंदर अभिनय से आपको चकित भी किया। हरियाणा में एक बहुत ही सुंदर गायन, अभिनय और नृत्य की कोरियोग्राफी के लिए मशहूर भाई विजय वर्मा को मैं आमंत्रित कर रहा हूं। जोरदार तालियों के बीच विजय वर्मा। बहुत ही बढ़िया आपका सहयोग दे रहे हैं आप। दे दे पार्टी तू आज मेरी जान, प्लस टू में पास हो गई। दे दे पार्टी तू आज मेरी जान, प्लस टू में पास हो गई। तू मान मेरा एहसान, प्लस टू में पास हो गई, पास हो गई, पास हो गई। दे दे पार्टी तू आज मेरी जान, प्लस टू में पास हो गई। दे दे पार्टी तू आज मेरी जान। और इसके बाद मैं जिन्हें बुला रहा हूं वो है कुलबीर दिड़ौदा, केडी। केडी एक लासर बना बंदे ले बड़ा और साथ में एमडी, एमडी और केडी की जोड़ी, दोनों साथ आए। बहुत बढ़िया। कुलबीर दिड़ादा, ये। इंडिया तै बाहर के टूर तेरे, मैं रोहतक कदे दड़ौदा। तन्नै लंदन यूके देख लिए, मन्नै देख्या ना खरखोदा। अरे तू कहेगी मन्नै चांद पै जाणा, हमनै दूर लगै नरवाणा। होटल में तू लंच करै, मन्नै माँ के हाथ का चाहिए खाणा। माँ के हाथ का चाहिए खाणा। म्हारे खेल कबड्डी कुश्ती सै, तू वीडियो गेम में बड़ी रवै। हम खेत में जा ल्यां 4 बजे, तू बेड पे कूदी पड़ी रवै। मेरे टूटे मित्र पैरां में, तन्नै चस्का ऊंची एडी का। तू यो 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 करती है, मैं फैन गजेंद्र केडी का। फैन गजेंद्र केडी का। और इसके पश्चात मैं जिन्हें बुला रहा हूं, वो हमारे हरियाणा के बहुत ही पुराने लेखक, अभिनेता और जिस टाइम सीडी का दौर शुरू हुआ था, तब के हमारे बहुत सीनियर आर्टिस्ट हैं भाई राजीव राठी जी के लिए मैं जोरदार तालियां चाहूंगा। बहुत ही कमाल का लेखन, गायन आपने सुना होगा, नया पलूरा भाई नरेंद्र भलारा, स्वर्गीय नरेंद्र भलारा जी का, जिनको इनके द्वारा लिखा गया। भाई राजीव राठी। इश्क बीमारी बाबा दुनिया तै न्यारी, फंस गए इसमें बड़े तपधारी। इश्क बीमारी बाबा दुनिया तै न्यारी, फंस गए इसमें बड़े तपधारी। जिसे लाग जा यो आशिकी का रोग, जिसे लाग जा यो आशिकी का रोग, वो ले ले जोग, ले ले जोग। और इसके बाद मैं जिस कलाकार को बुला रहा हूं, बहुत ही मीठा, सच्चा, सुच्चा कलाकार और लाल पलूरा से जिनका बहुत नाम हुआ, भाई दीपक कपूर को मैं बुला रहा हूं, जिन्होंने बहुत सारी सीडीज में, गानों में और इसके साथ साथ म्यूजिक डायरेक्शन में, लेखन में इनका बहुत ही अच्छा योगदान रहा है। भाई दीपक कपूर के लिए जोरदार तालियां बजाएं आप। तू एक नंबर की छोरी सै, बस एक खराबी सै। तू एक नंबर की छोरी सै, बस एक खराबी सै। तू बोतल वर्गी दिखे सै, तेरा यार शराबी सै। तू बोतल वर्गी दिखे सै, तेरा यार शराबी सै। तू बोतल वर्गी दिखे सै, तेरा यार शराबी सै। फिदा तेरे पे लेडी डॉन, कर ले कार का एसी ऑन, फुल वॉल्यूम में बजा दे गाना, प्यार करण ते रोके कौन। और इसके पश्चात मैं जिन्हें बुला रहा हूं, वो ना केवल हरियाणा में अपने अभिनय के लिए मशहूर हैं, वो बहुत ही बड़े एक लेवल के ब्रांड एम्बेसडर हैं। जितने भी प्रोडक्ट्स आते हैं, उनमें एम्बेसडर्स में उनका नाम है, जो कि किसी कलाकार के लिए बहुत बड़ी बात होती है। मैं बुला रहा हूं भाई देव कुमार देवा को, जिन्होंने किलकी और होक्का के गानों से अपना नाम किया। बहुत जोरदार तालियों से भाई देव कुमार देवा का स्वागत करें। खेंच के मारा दम, या चलगी चिलम, यो गम मन्नै कम कर लिया, जब भी तेरी याद आ। और इसके पश्चात मैं अनुरोध कर रहा हूं आपके स्क्रीन के पीछे के एक ऐसे नायाब शख्सियत को, जिनका नाम है इंद्रवेश योगी, जिन्होंने रोला एल्बम, जिन्होंने जाट्टां का छोरा और पता नहीं कितनी एल्बम, सैकड़ों से ज्यादा एल्बम में डायरेक्शन दी, निर्देशक हैं। इसके साथ साथ अभिनय में उनका बहुत नाम रहा है। थिएटर से हैं। मैं भाई इंद्रवेश योगी जी स्पेशली बॉम्बे से आए हैं, अभी दो फिल्में इनकी बड़े पर्दे की प्रदर्शित होने जा रही हैं। मैं इंद्रवेश योगी जी से अनुरोध करूंगा कि वो मंच पे आएं। जो लोग बड़े हैं वो बड़े रहते हैं और ऐसे ऐसे फकीरों से मिलता है हमारा सिजरा, जिनके लोटों में कई ताज पड़े रहते हैं। मैं ये बोलना चाह रहा था कि कलाकारी करना आसान नहीं है, पूछो इन फनकारों से, ये लोहे को काट रहे हैं कागज की तलवारों से। ये दर्द इन कलाकारों के मन में ही है, यही समझ सकते हैं जितने मन से ये काम करते हैं और उन्हें उसका ना मेहनताना मिलता, ना उतना सम्मान मिलता, लेकिन उसके बावजूद भी ये काम कर रहे हैं, क्योंकि हरियाणवी संस्कृति और कला के प्रति इनका वो सम्मान है। इसी कड़ी में हाई लेवल के गाने से जिनका बहुत नाम, वो ओमिंदर धिंगतानिया जी, जिन्होंने बहुत बढ़िया डायरेक्शन और अभिनय से बहुत नाम किया। बहुत बाकमाल डायरेक्शन और अपनी नवीन सोच के साथ ओमिंदर धिंगतानिया ने नई नई एल्बम्स का शुरुआत की। मैं छोरा सूं जमींदारां का, मैं चलाऊं ट्रैक्टर 60 रे, कोई शौक लग्जरी कारां का। से भाई रामकेश जीवनपुर वाला, हट जा ताऊ के नाम से जिन्होंने भारत में पूरा धमाल मचाया। रामकेश। ओ हट जा ताऊ, पाछे नै नाचण दे जी भर के। तू हट जा ताऊ, पाछे नै नाचण दे जी भर के। बहुत ही एक मीठे और कलाकार जिनको मैं आमंत्रित करने जा रहा हूं, जिन्होंने अपने गायन से पूरे हरियाणा में धमाल मचा दिया था, अपने डीजे पे जिनका गीत नहीं रुकने दिया, भाई सुभाष फौजी। मैडम बैठ बोलेरो में स्पेशल तेरी खातर ल्याया। बहुत जोरदार तालियों से इस मीठे और सच्चे कलाकार का स्वागत करें, भाई सुभाष फौजी। ना चाले हिक न ताण के, कद तुड़वा लेगी जाण के। ना चाले हिक न ताण के, कद तुड़वा लेगी जाण के। रेशमी रूप की डोरी, रेशमी रूप की डोरी, दुपट्टा, दुपट्टा, दुपट्टा लाग्या सै सरकण नै, राखिए सांभ के गोरी। तालियों से स्वागत करें भाई नरेंद्र भगाना। छोरियां के हॉस्टल में मरना पड़ेगा, आशिकी में काम यो करना पड़ेगा। छोरियां के हॉस्टल में मरना पड़ेगा, आशिकी में काम यो करना पड़ेगा। मर्जी ते आऊंगा, मर्जी ते जाऊंगा। रमेश कौशिक जी को मैं बुला रहा हूं। बहुत बढ़िया एक्टर रहे हैं, कुरुक्षेत्र यूनिवर्सिटी में इनके प्लेज बहुत मशहूर रहे हैं, प्रोडक्शन में इनका बहुत नाम है, अभिनय के लिए जाने जाते हैं। भाई रमेश कौशिक जी आएं और अपना सम्मान ग्रहण करें। भाई रमेश कौशिक जी, समेट कर परेशानियां सारे जहान की, कुछ ना बन सका तो कलाकार बना दिया। तेरे कर दूं वारे न्यारे, सुन ले। बहुत ही जमीन से जुड़े हुए कलाकार भाई जोगेंद्र कुंडू आए हैं तो काटेंगे एक रात तुम्हारी बस्ती में, कह दोगे तो कर लेंगे दो बात तुम्हारी बस्ती में। मेरे लगा करंट जब देखा फ्रंट, इब मार दे ढूंगे कति अर्जेंट, अर्जेंट, अर्जेंट। हमारे बीच आनंद पांचाल जी पहुंच चुके हैं, बहुत ही नायाब कलाकार जिन्होंने मेरी जान बांगरो से शुरुआत की थी और पूरे हरियाणा में उन्होंने अपनी एक सरलता से नाम कमाया। भाई आनंद पांचाल के लिए जोरदार तालियां बजाएं। बहुत ही सीधा और सच्चा कलाकार, उसकी याद में थोड़ा जो गुनगुना लेता हूं, लोग समझते हैं कि मैं अच्छा गा लेता हूं। वो म्यूजिक डायरेक्टर जिन्होंने इतने हिट गाने दिए और उसके साथ साथ एक सच्ची आवाज के मालिक भाई राजू पंजाबी जी को जोरदार तालियों के बीच आमंत्रित कर रहा हूं। भाई राजू पंजाबी, भाई विनोद चिंपा और भाई राजू पंजाबी, we Broz के नाम से इन्होंने बहुत बाकमाल म्यूजिक की शुरुआत की है। मैं कहता हूं, संगीत की सच्ची साधना के ये दो प्रवर्तक हमारे बीच उपस्थित हैं। हमारा सौभाग्य, आपकी जोरदार तालियों के बीच राजू पंजाबी, विनोद चिंपा। Shake it on the left, shake it on the right, shake it, shake it, girl. Shake it on the left, shake it on the right, shake it, shake it, girl. ओ मेरे सिर पर बंटा टोकण, ओ मेरे सिर पर बंटा टोकण, ओ मेरे हाथ में ने जुड़ोल में पते। वो प्यारी कलाकार, हमारे समाज की बेटी, हमारी बहन अनामिका हमारे बीच उपस्थित, जिन्होंने हजारों हजारों गानों में अपना बहुत बाकमाल अभिनय किया। बहुत बहुत नायाब कलाकार। आपकी जोरदार तालियां होनी चाहिए, क्योंकि मैं हमेशा बोलता हूं, केवल रूप और यौवन का बाजार नहीं होती, बेशक हो कमजोर मगर लाचार नहीं होती, पढ़ना हो जिन्हें पढ़ लें इन्हें आरती की तरह, बेटियां हमारा शाम का अखबार नहीं होती। दे दे पार्टी, दे दे पार्टी तू आज मेरी जान, प्लस टू में पास हो गई। दे दे पार्टी तू आज मेरी जान, प्लस टू में पास हो गई। तू मान मेरा एहसान, प्लस टू में पास हो गई, पास हो गई, पास हो गई। दे दे पार्टी तू आज मेरी जान। बहुत बहुत धन्यवाद अनामिका। अंजलि को बुला रहा हूं, बहुत ही नायाब कलाकार अंजलि, जिन्होंने सैकड़ों गाने में अपनी अमिट छाप छोड़ी, बहुत ही हिट गाने दिए। अंजलि राघव के लिए जोरदार तालियां बजाएं आप। छोरा था, हथियार चलाने भूल गया। बहुत बहुत धन्यवाद। और कलाकारी का ये समुद्र बहुत ही विशाल है, इसीलिए मैं बीच में जो एक छोटा सा सम्मान समारोह और है, उसके लिए मैं कलाकारों को विराम देता हूं और अनुरोध करता हूं कि अपनी ऊर्जा इसी तरह से बनाए रखिए। दर्शकों से भी बहुत बहुत सादर वंदन कि आपने यहाँ पे आकर अपनी गरिमामय उपस्थिति दर्ज कराई। और मैं बुला रहा हूं भाई करमवीर फौजी को, स्टेज पे एक बार आएं। हो तेरा लहंगा गजब कमाल बागड़ो रे लहंगा, हो तेरा लहंगा गजब कमाल बागड़ो लहंगा, हो तेरा लहंगा देख मेरे दिल पर बिजली पड़ री सै, हो तेरे गोरे बदन पे या लहंगा रे लुगड़ी खिड़ री सै। हो। अब मैं बुला रहा हूं मैडम बैठ बोलो रे की पूरी टीम को, मैं आमंत्रित कर रहा हूं कि या खुद को बर्बाद गीत गाने लगे। जब आई तेरी याद तो गीत गाने लगे। ना हिकारत से देख हम फनकारों को, क्या पता कल को तेरी औलाद गीत गाने लगे। ये इतने नायाब कलाकार आपके बीच है तो तालियां तो बनती। के बूझोगे यार मेरी, हाँ, के बूझोगे यार मेरी ससुराल कसूती रे, के बूझोगे यार मेरी ससुराल कसूती रे, चौगरदे, चौगरदे लागे सालियां की बाड़ कसूती रे, चौगरदे लागे सालियां की बाड़। और इसके बाद मैं जिस नायाब कलाकार को बुला रहा हूं, उनका नाम है सुरेश पूनिया जी। दे दे पार्टी तू आज मेरी जान, +2 में पास हो गई। जोरदार किलकी बजाओ। बहुत ही सच्चा कलाकार, बहुत ही नायाब कलाकार, मिट्टी से जुड़ा हुआ कलाकार, बहुत ही जमीन से जुड़ा हुआ। पार्टी तू आज मेरी जान, +2 में पास हो गई। दे दे पार्टी तू आज मेरी जान, +2 में पास हो गई। तू मान मेरा एहसान, +2 में पास हो गई। पास हो गई, पास हो गई। दे दे पार्टी तू आज मेरी जान, +2 में पास हो गई। दे दे पार्टी तू आज मेरी। कृष्ण चौहान, सर्वश्रेष्ठ गायक हैं कृष्ण चौहान जी। सर्वश्रेष्ठ गायक स्पेशल करने का मेरा ब्योंत नहीं के लिए नवीन यादव और गायिका पुष्पा साखड़ा और सर्वश्रेष्ठ गीतकार प्रवीण बड़सी जी को, मैं तीनों को आमंत्रित कर रहा हूं, उनकी टीम को, वो आएं। क्या करें अब, आपने इतना अच्छा गीत लिख दिया तो आप अपना सम्मान प्राप्त करें। तन्नै न्यूंदा देवण आई ओ जीजा कर करड़ी छाती। तन्नै न्यूंदा देवण आई ओ जीजा कर करड़ी छाती। तू के छोड़ेगा के खावेगा पूरा सै हाथी। तू के छोड़ेगा के खावेगा पूरा सै हाथी। ओ तेरी जिम्मण का ना भूखा रै साली प्यार ते बतला लिए। जिम्मण का ना भूखा रै साली प्यार ते बतला लिए। मैं बैठूंगा। और इसके बाद सर्वश्रेष्ठ गायक 2.5 लीटर के लिए भाई पवन पिलानिया को मैं आमंत्रित कर रहा हूं, जिसमें सुशीला नागर जी ने सर्वश्रेष्ठ गायिका के रूप में अपनी मधुर आवाज बिखेरी थी। मन्नै सुण्या तू बैली हो गया, महफिलां लगावै सै। मन्नै सुण्या तू बैली हो गया, महफिलां लगावै सै। दारू के पैग लगावण लाग्या, कुकड़ सुकड़ खावै सै। दारू के पैग लगावण लाग्या, कुकड़ सुकड़ खावै सै। कौन कलाकार को आमंत्रित कर रहा हूं जिसके बारे में ये बोलता हूं कि वो जो एक मशहूर मसखरा होगा, आंख से लेकर दिल से भरा होगा। चार्ली चैपलिन के समायोजित मैं उस कलाकार को मानता हूं जिसने अपने अभिनय से ना केवल आपको नचाया, गुदगुदाया, बल्कि सोचने के लिए मजबूर किया। भाई विजय वर्मा को मैं आमंत्रित कर रहा हूं। मेरी काली बाल में जाल ओढ़ूं तो बैरी गोटा चमके, गोटा चमके। मैं ओढ़ पहर पाणी जाऊं, छोरे बैठे छट छट के, छट छट के। या किस छोरे की नार चले तो जीवन पुराला, जिन्होंने बहुत नायाब हट जा ताऊ गीत दिया, रामकेश जीवन पुराला के लिए बहुत जोरदार तालियां। तेरी चाल में एटीट्यूड घणा बण्या छोर्यां की कमजोरी रे। तन्ने स्टाइल भावे से म्हारी जान जाण ने होरी रे। तन्ने स्टाइल भावे से म्हारी जान। अन्नू काद्यान सर्वश्रेष्ठ गायिका के लिए, अनामिका। अंधेरे देख ले, तेरा मुंह काला हो गया, माँ ने आंखें खोल दी, घर में उजाला हो गया। ये हमारी माँ, बहन, बेटी हैं। तू एक नंबर की छोरी सै, बस एक खराबी सै। तू एक नंबर की छोरी सै, बस एक खराबी सै। तू बोतल बरगी दिखे सै, तेरा यार शराबी सै। तू बोतल बरगी दिखे सै, तेरा यार शराबी सै। तू बोतल बरगी दिखे सै, तेरा यार शराबी सै। फिदा तेरे पे लेडी डॉन। सब लोगों को मेरी प्यार भरी राम राम। ये अवार्ड मेरा नहीं, मेरी फ्रेंड अन्नू काद्यान का है। उसका बहुत मन था यहाँ आने का, पर वो ऐसी सिचुएशन में नहीं थी कि यहाँ आ सकती, तो इसलिए ये मैंने कलेक्ट किया है। उसकी तरफ से सबको बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अनामिका। और इसके पश्चात मैं बुला रहा हूं बहुत ही मीठा और सच्चा गायक श्रवण बड़म्बिया को, जोरदार तालियों के बीच में बुला रहा हूं। बहुत ही मीठा कलाकार है, बहुत ही प्यारा कलाकार है श्रवण बड़म्बिया।